तो ही सभिनी खे प्रणाम। थोड़ी देरी सत्संग एक ही लाइन जे मथां यथार्थ वाणी क़ाबिल त सब ॼणा सम्झंदा आहियो छा थींदो आहे। इहा ही हिकिड़ी लाइन, कुझु क़ाबिल ठहो। तव्हांखे असांखे असां सभिनी खे केॾी महिल अंदर में इहो वीचार आयो आहे कि कोई अहिड़ो माण्हू हुजे जंहिंजे साम्हूं वेहण ते असांखे अंदर में आनंद अचे, उनजी हिकु झलक पाइण लाइ असां घंटो इंतज़ारु करे वञूं, उन सां ॿ लफ़्ज़ ॻाल्हाइण लाइ असां तरसी वञूं। अहिड़ो कोई माण्हू हुजे जंहिंजे लाइ लाइन लॻी पई हुजे माण्हुनि जे मिलण जी, न उनखे कोई पैसो हुजे, न उनजो नालो हुजे वधीक, न कोई उनजे चेहरे ते बनावटी ख़ूबसूरती हुजे, पर उनखां पोइ बि असांखे ईअं लॻे कि 2 मिंट ई इन जे अॻियां वेहण सां असांजे अंदर में आनंद अची वञे। कॾहिं वीचार असांजे अंदर में ज़रूरु आयो त हूंदो, कंहिंखे न कंहिंखे अहिड़ो लॻाव ज़रूरु कंहिंसां हूंदो कि जंहिंजे लाइ माण्हू तरसी पिए उनजा 2 लफ़्ज़ ॿुधण जे लाइ घंटो इंतज़ार बि करे वठे कि बसि उनजे अॻियां वेहां ऐं आनंद अची वञे अंदर में। ज़रूरु कंहिंजी न कंहिंजी लाइफ में कोई न कोई अहिड़ो हूंदो। ऐं इन जे अलावा वरी कोई अहिड़ो माण्हू बि हुजे जंहिं वटि सभु कुझु हुजे, पैसो बि हुजे, शोहरत बि हुजे, नालो बि हुजे ऐं पद बि हुजे, प्रतिष्ठा बि हुजे, पर उनखां कोई पुछे कंहिंजे अंदर में उनजे लाइ ध्यानु न हुजे, कोई उन सां मिलणु न चाहींदो हुजे। अहिड़ा बि माण्हू थींदा कि न मिलणो आहे, भली उन वटि सभु कुझु आहे। हूंदा आहिनि अहिड़ा माण्हू खोड़ जंहिं वटि सभु कुझु हूंदो आहे, सभु कुझु, दुनिया जी हर हिकु महांगी शइ बि हूंदी आहे, पर असांजो अंदरि न चवराईंदो कि उन सां मिलूं, छोकिन उते आनंद न आहे। उहा शइ कुझु बनावटी आहे। असांखे खपे असली क़ाबिलियत। असां शायदि कुझु क़ाबिलियत खे ग़लति तरीक़े सां खणूं था पिया। क़ाबिलियत कोई डिग्रियुनि में न आहे। क़ाबिलियत तुंहिंजे पंहिंजे अंदर में हुजणी खपे। हिन जग में कोई एतिरो ख़ूबसूरत चेहरो दुर्लभ कोन्हे जेको न मिले, कोई अहिड़ो धन कोन्हे जेको दुर्लभ हुजे ऐं न मिले। धन मिली वेंदो आहे सभिनी खे, शिकिल बि मिली वेंदी आहे, खोड़ सुहिणियूं शिकिलियूं असांखे हिन जग में ॾिसण लाइ मिली वेंदी। दुर्लभ आहे त हिकिड़ी शइ, जीवंत व्यक्तित्व, सम्झो था, जीवंत, जेको माण्हू पूरी तरह सां जीवंत हुजे, उन जे हुजण सां हिकिड़ी अलॻि ई सुगंध तुंहिंजे अंदर में अचे। जंहिंजे साम्हूं बसि हुजण सां तूं महकण लॻे। अहिड़ो कोई वीचार, अहिड़ो कोई माण्हू, अहिड़ी कोई क़ाबिलियत। असां क़ाबिलियत खे ग़लति रस्ते खणी आहियूं कि धन कमाइण क़ाबिलियत आहे, पद कमाइण क़ाबिलियत आहे, इहे डिग्रियूं हासिल करणु क़ाबिलियत न। सभिनी खां पहिरियों तूं जीवंत थी। तुंहिंजे जीवंत थियण सां तुंहिंजे आसे पासे जा माण्हू पंहिंजे लेखे महकण लॻनि। महकनि न, कॾहिं कोई हिसाब न हुजे उन सुगंध जो। ऐं जेके पद प्रतिष्ठा वारा हूंदा आहिनि उहे हमेशह हिसाब रखंदा आहिनि
पंहिंजी क़ाबिलियत जो कि मां हे कयो, मां हे ॾिनो, मां हिन पद ते पहुतुमि। ऐं जेको क़ाबिल हूंदो पूरी तरह सां, उहो पाण त कॾहिं पंहिंजे मुख सां कुझु बि न चवंदो, उनजो अस्तित्व ॻाल्हाईंदो आहे। जेको माण्हू क़ाबिल हुजे न, उनजो अस्तित्व ॻाल्हाईंदो आहे। उनजे साम्हूं हुजण सां ई हिकु अंदर में लहर जागी वेंदी आहे कि कुझु असांजे जीवन में परिवर्तन थी वियो, कुझु असांजे जीवन में आनंद अची वियो। तूं सम्झजे उहो माण्हू ज़रूरु क़ाबिल अथई। ईअं बनावटी कंहिंजे साम्हूं वञी न, जिथे तुंहिंजी दिलि जुड़े, जिथे तोखे आनंद अचे, जिथे तोखे लॻई कि उनजे साम्हूं हुजण सां मुंहिंजा दुख हल्का थी था वञनि, उनजे साम्हूं हुजण सां मुंहिंजो अंदरि पूरी तरह ख़ाली थो थी वञे, या कुझु अहिड़ी शइ भरिजी थी वञे जेकी मां पाण वटि संभाले रखी सघां थी पई। इहे ई जीवंत थींदा आहिनि, इहो ई जीवंत व्यक्तित्व थींदो आहे। इहे कॾहिं ज़ाहिर थियण वारियूं ॻाल्हियूं आहिनि, इन्हनि खे ॻोल्हणो पवंदो। ॻोल्हींदा बि आहियूं, पर असांखे मिली केरु वेंदा आहिनि जेके बनावटी क़ाबिल आहिनि। असांखे क़ाबिलियत कहिड़ी मिली आहे? बनावटी, डिग्रियुनि वारी, कि न हे ऊचे पद वारो आहे, इन सां संग कर, मतां कुझु असांजो कमु ठही पए। कम त तुंहिंजा सवे ठहंदा, पर अंदरि जो आनंद केॾां आणींदी? असली आनंद खपे। तूं जंहिंजे साम्हूं वेही न त तोखे आनंद अची वञे, 100% आनंद अचे। तूं तरसी कि हो मूंसां 2 लफ़्ज़ ॻाल्हाए वठी, न बि ॻाल्हाए, मां उनजे अॻियां 2 मिंट शांतीअ सां वेही जां त मुंहिंजो अंदरि प्रसन्न थी वञे। उहो कॾहिं बि पाण जग ज़ाहिर न कंदे, जेको 100% क़ाबिल हूंदे आहे। ऐं जेके क़ाबिल आहिनि, ठहियल क़ाबिल, उहे सॼे जग खे ॿुधाईंदा, सभु ॿुधाईंदा। मां चवां थो जेको असली क़ाबिल आहे, हाणे तूं ॾिस, नदीअ कॾहिं चयो आहे कि मां प्यास बुझाईंदी आहियां? चयो आहे। सूरज कॾहिं चयो आहे कि मां प्रकाश ॾींदो आहियां? चयो आहे। हवा कॾहिं चयो आहे मां तोखे जीआरींदी आहियां? चयो आहे। कॾहिं कुझु बि न चयो अथई। हे केरु थो ॻाल्हाए? हे अस्तित्व थो ॻाल्हाए, जेको पूरी तरह सां क़ाबिल आहे, जीवंत क़ाबिल आहे, उहो थो ॻाल्हाए। अस्तित्व, उनखे पाण ॻाल्हाइण जी ज़रूरत ई न आहे। असां शायदि इन दोखे में थी वेंदा आहियूं कि जेको ॻाल्हाईंदो आहे उते आकर्षित थी वेंदा आहियूं। न, इहो आकर्षण ग़लति अथई। हिते तोखे आनंद न मिलंदी कॾहिं बि। थी सघे थो मुंहिंजी ॻाल्हि थोरी देरि सां सम्झ में ईंदा, पर माण्हू कोई अहिड़ो ॻोल्हियो जेको पूरी तरह सां जीवंत हुजे, उनजे अंदरि जीवन जी सुगंध हुजे, तॾहिं त तोखे आनंद ईंदी। असां घुमूं हेॾां खां होॾे, माण्हुनि खे ॻोल्हियूं कि कंहिंमां असांखे आनंद मिलंदो, पोइ राह पकड़िजी वञे ग़लति थींदो आहे। खोड़ जॻहियुनि ते राह ग़लति पकड़िजी वेंदी आहे, माण्हू आकर्षित थी वेंदा आहिनि न जल्दी जल्दी। कंहिं सां कंहिंखे प्रेम बि थी वञे, मां चवां थो स्त्री पुरुष में प्रेम बि थी वञे, ज़रूरी थोरी आहे कि उन्हनि ॿिन्हिनि मां कोई जीवंत हुजिणो खपे। थी सघे थो उते आकर्षण बि हुजे। अगरि आकर्षण आहे त पोइ इहो निभिजी न सघंदो। तूं ॾिसजे, जंहिंजो अनुभव थियलु हूंदो, उन्हनि खे ख़बर हूंदी कि जिथे शइ जीवंत न आहे न, तूं उते टिकी न सघंदी आहीं। थोरे टाइम लाइ तूं रस ज़रूरु वठंदी आहीं, पर थोरी देरि खां पोइ ईअं बोर थियणु लॻंदी। कंहिं वॾे माण्हूअ सां तूं गॾु घुम, नामी गिरामी माण्हूअ सां गॾु वञ, उन सां गॾु ऐश कर, मौज कर, 2 ॾींहं कंदी, 3 ॾींहं कंदी, चौथे ॾींहुं पंहिंजे घर में चईंदी पंहिंजो घर गुरूअ जो दर। ऐं कंहिं अहिड़े जीवंत माण्हूअ सां मिली वई आहे जेको पूरी तरह सां क़ाबिल आहे, त उतां तोखे उथण जी इच्छा ई न थींदी। चईंदी सभु जन्म ई हिते गुज़री वञनि, मुंहिंजा खोड़ आहिनि। इहो ई जनम हिते गुज़री वञे त मुंहिंजो जनम पार लॻी वेंदो। ईंदो आहे न अंदरि वीचार। कोई माण्हू अहिड़ो दिलि खे छुइजी वेंदो आहे। हुन आहिनि अहिड़ा माण्हू खोड़,
जेके दिलि खे छुई वञनि, उन्हनि जो हिकु अखर बि कमु करे वेंदो आहे। मां चवां तूं क़ाबिलियत खे सम्झ, सभिनी खे क़ाबिल थियणो, पर कंहिंजे चवण ते ऐं बनावटी शिकिल खणी करे क़ाबिल थियण जी ज़रूरत न आहे। इन क़ाबिल ठहण में तूं अलाए घणा कूड़ करे वठंदी आहे, कूड़ कंदी, पोइ कुझु ग़लति थींदे, भॼनी पंहिंजे गुरू वटि वेंदी, मंदरनि में मूंखां गुनाह थी वियो आहे। इहो गुनाह तूं करी छो थी जॾहिं तोखे परमात्मा सम्झ ॾिनी आहे? तूं ॻोल्हे वठि न पंहिंजे जीवन में कोई अहिड़ो जीवंत मनुष्य हुजे। मां ईअं नथो चवां की पुरुष ई हुजे, स्त्री बि थी सघंदी आहे, सभु थी सघंदा आहिनि। असां एॾा बनावटी आहियूं, अगरि कपिड़ा बि पायूं था पिया त इन करे था पायूं की माण्हू छा सोचींदा। असां ठही जुड़ी करे घुमूं था त इहो सोचे करे था घुमूं की माण्हू छा सोचींदा। असां महांगी कार में घुमूं था त असांखे लॻंदो की माण्हू असांजी वाह वाही कंदा। असां पंहिंजी वाह वाहीअ जे चकर में पंहिंजी असली जेकी परमात्मा असांखे मूर्त ॾिनी आहे, शायदि उनखे असां विसरी आहियूं। इन बनावटी जीवन में, इन मुखौटे वारे जीवन में तूं पंहिंजे अंदर जी सचाई विञाए छॾी। ख़्यालु कजांइ मुंहिंजी ॻाल्हि जो, ज़रूरु किथे न किथे कमु ईंदे। हिन महिल न ईंदे, साल खां पोइ अचे, 6 महीने खां पोइ अचे, पर इन ॻाल्हि जो अनुभव ज़रूरु कजे। 100% थींदो तोखे अनुभव। कोई न कोई तुंहिंजी लाइफ में अहिड़ो माण्हू ज़रूरु ईंदो जंहिंजे हुजण सां तुंहिंजे अंदर में अलॻि ई सुगंध हूंदी। उन खां जेकी तूं सुगंध वरिती अथई, पोइ तूं पाण सवनि जे विच में वञ, तूं मां बि ओड़ी ई सुगंध निकिरंदी आहे। गुल कॾहिं चयो आहे मां ख़ुशबू ॾींदो आहियां? चयो आहे कॾहिं बि? जेकियूं बि अस्तित्व जे द्वारा असांखे शयूं उपलब्ध थियूं आहिनि, हिते असांजे जीवन में जेकी बि शइ असांखे मिली आहे फोकट में, सभु कुझु अस्तित्व असांखे फोकट में ॾिनो आहे। कुझु पैसा वरिता आहिनि या कुझु चयो आहे की मां तोखे इहो ॾिनो आहे त तूं मूंखे हे ॾे? चयो आहे कुझु बि? भॻवानु चयो आहे तोखे मां भोजन थो करायां, 2 साल तुंहिंजी उमिरि घटाए छॾे? चयो आहे छा? या तोखे 2 साल वधीक जीआरे छॾे? अस्तित्व मां कुझु बि मांग न थींदी। इन ॻाल्हि खे तूं यादि रखजांइ। जेको बि उन परमात्मा ॾिनो अथई, उहो तोखे पंहिंजो ॿारु सम्झी करे ई ॾिनो अथई की जीअं मां क़ाबिल आहियां उहा तूं बि क़ाबिल थी वञ। जेकी सुगंध उन अस्तित्व में आहे, उहा ई हर हिकु मनुष्य में हुजणी खपे। हर हिकु मनुष्य में हूंदी त ई त कुझु सुगंध जो असली असरु पवंदो। असां उन परमात्मा जी ठहियल शइ आहियूं, इहो असां विसरी कीअं वेंदा आहियूं? पोइ पंहिंजो सॼो पंहिंजे मथां कारोबार कि हे मां कयो, हे हीअं कयो, हे पैसा कमाया, हे ढेर बंगला ठाराए छॾिया, इहे सभु तूं कीअं? कंहिं चई तूं कीअं? इन ग़लति फहमी में न जी। खोड़ माण्हू ग़लति फहमी में जीअंदा आहिनि कि मां कुझु करे वरितो। तूं कुझु बि न कयो अथई। तोखे उन परमात्मा क़ाबिल ठातो आहे, तॾहिं तोखे इहे सभु शयूं मिलियूं। पर इहे सभु शयूं थोरी सी देरि जे लाइ ते क्षण भंगुर शयूं आहिनि। इहे तोखे छॾणियूं पवंदे या इहे शयूं तोखे छॾे हलंदियूं थींदे। ॿई हिकु साथ न थी पाईंदियूं। ऐं जेकी जीवंत शइ आहे, अगरि तूं कंहिं जीवंत मनुष्य सां मिली वरिती, जीवंत व्यक्तित्व वारे मनुष्य सां मिली वरिती, अगरि उन जी सुगंध तुंहिंजे अंदर में हिकु दफ़ो समाइजी वई त हे जनम छा, अचण वारा कई जनम उहा सुगंध तुंहिंजे अंदर में रहंदी। इहा ई त हिकिड़ी शइ आहे जेकी असांखे संभाले करे हितां खणी वञणी आहे। बाक़ी सभु त छॾामिजी वेंदो हिते ई। तुंहिंजो नाम बि छॾामिजी वेंदो, तुंहिंजो घर बि छॾामिजी वेंदो, जेकी तूं मिल्कियत इकठी कई अथई उहा बि छॾामिजी वेंदी। कुझु बि तूं खणी वञी सघंदी आहे न? बसि हिकिड़ी शइ जेकी शाश्वत आहे, उन परमात्मा जी सुगंध जेकी तुंहिंजे अंदर में आहे, शायदि तूं निकारण में सक्षम न आहीं। उन सुगंध खे लुटाइण में सक्षम कोन्हे। उहा सुगंध तोखे कीअं लुटाइणी आहे?
कोई जीवंत व्यक्ति तुखे ॿुधाए सघंदी कंहिं अहिड़े जो संग करे वठ। चवंदा न गुरु प्रताप साधकी संगति, कंहिं अहिड़े जो संग कर जेको ॼाणे चुको हुजे या ॼाण जी राह ते हुजे। कंहिं अहिड़े जो संग कर त तुंहिंजे हिन जीवन खे कुझु सकारात्मक ठाहे सघे, तुंहिंजे जीवन में कुझु सुगंध अची सघे जेकी तोखे मिली त आहे पर उपयोग नथो थिए पियो। उन शइ जो उपयोग थियणो खपे। उन परमात्मा बि चाहियो आहे कि उन शइ जो उपयोग थिए। तूं अगरि उन शइ जो सदुपयोग कंदीअ न त हुन असांजे परम पिता खां वधीक ख़ुशि कोई बि न थींदो। उहो ई सभिनि मां उहा ख़ुशी एकत्रित करणु थो चाहे। असां हुनजे ई ॿार आहियूं। हर कोई पिता पंहिंजे ॿारनि मां इहो ई चाहींदो आहे कि मुंहिंजो ॿारु कुझु अहिड़ो कमु करे वञे जंहिंसां मुंहिंजो नालो थी वञे। मां निमित पिता वारी ॻाल्हि नथो कयां पियो। निमित पिता बि संसार जी शयुनि ते ईअं सोचींदा हूंदा कि कुझु वॾो पद हासिल करे पैसा कमाए वठे त मुंहिंजो नालो थिए। पर जेको परमात्मा आहे परम पिता, जेको उहो चाहे थो उहो इहो थो चाहे कि जेकी सची कुंजी आहे हिन जग में जीअण जे लाइ उहा आहे व्यक्तिगत सुगंध। उहा तुंहिंजे अंदर में अची वञे ऐं तूं पाण सां गॾु उहा खणी करे हली ऐं उहा सुगंध सभिनी खे लुटाई त ई उन शइ में परमात्मा ख़ुशि थी सघे। मां चवां थो न क़ाबिल ठहो पर कुझु अहिड़ो ठहो जंहिंमें सचाई हुजे। ईअं बनावटी क़ाबिल न ठहो। बनावटी क़ाबिल त तव्हांखे पूरे जग में खोड़ ॼणा मिली वेंदव, हिते बि मिली वेंदव। तव्हां ॿाहिरि निकिरंदव चपे चपे ते तव्हांखे बनावटी माण्हू मिली वेंदव जेके तव्हांजे साम्हूं तव्हां जहिड़ा, ॿियनि जे साम्हूं ॿियनि जहिड़ा। कॾहिं बि उहे कंहिंजा सगा थी न सघंदा आहिनि। सॻो त हिकिड़ो उहो ई जेको जीवंत व्यक्ति हुजे, स्त्री हुजे, पुरुष हुजे, कोई बि हुजे, कोई बि इन जग में तोखे जीवंत मिले ई न। बसि उन जो ई संग कर, उन जो ई हथ पकड़े करे तो इहो जीवन जी राह पूरी करे सघे थी। आख़िरी में सभिनी जे अंदरि वेठल परमात्मा खे